देखो रे, लाखड़ी फाखड़ी मत रौंदू। चटके ल धरत फेर, हाँ कोई घोंडई ए बिया ह तुंहर। चल भाई, कहीं सूट कर दे हों, त मन माड़े वहाँ पर करपा माड़े तेमे घोंडत बिया मन। फूल है गुलाब का, जी हाँ, फूल है गुलाब का, गोंदा ना समझना। हम कुछ नहीं बोल रहे हैं बेटा, इसके मतलब हमको कोंदा ना समझना। हैं? सब जानथन। वहाँ देखत हस, चिरहा चिरहा पहिने रहिसे, तीन घांव मटकइस अइसे, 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 अइसे। भकरस ले 5000 दे दिस टूरी ह। देख के जमा करो तहू मन हा सुकन्या योजना में। फेर अइसने कन्या बनत हे आजकल, बता देंव। सुकन्या के भका भाग डालत हो। ले दाई मोर 19 साल पूरी तहन सुकन्या योजना निकाल के भागत हे। त हिसाब से डालना, बता देंव, डबल खाता नंबर रख के, नहीं तो वो टूरी मन पदोथे आजकल। हाँ, अउ कोन जी? मड़ई में आज हमर गांव हल्ला गुल्ला नहीं करना, फिर इतना मार मारूंगा, होश में आ जाओगे, बता। है ना? चलो भैया, चलो। पंचायत डहर जाबो, सरपंच साहेब ला सुनाबो। अच्छा, एक काम करहू दाई ददा हो, वह टूरी भकरस ले 5000 दे दिस। मोखला में 10 साल पहले वो आय रहेंव। एदे कर चौक हे, तरिया कोंटा म मंच हे तेमे, है नी? ओला भुला गे हन। ओ दरी दी भेजही कहिके सोचे, लेकिन नहीं भेजे रहे। वो 5000 दिस ते अलवा जलवा कानी खोरी, पानी पसिया चिपोक ले 200-300 वाला मिलही नहीं। मोरो बर काली बिदा कर दूं तुंहर गांव ले। धर के लेगहूं। तब बनत हव, जात हन, सरपंच ल बताबो तहन। ओ मितवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार। वाह, क्या बात है टेटकू। अरे, भारी खुश हस रे। हैं? राधा स्वामी बहन जी। तोर मुंह अइसे खोलथे रे। हैं? इहिच कर गड़बड़ाय ल धरथे मोला। आदत बन गे गा वो। अइसे का? सियनहिन मन ला कथों ते पाय के। हाँ, हाँ, हाँ। का होगे ते मारी? वाह, वाह। का होगे ते बा? तुमसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुमसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते। हो मितवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे। टेटकू, ओए। कस रे, ये गाना ते कहाँ सुने यार? रेडियो में। अरे, हमरो घर रेडियो हे तब। तुंहर रेडियो भोंगरा पर गे। देखे? का गा? का आकाशवाणी रायपुर से प्रसारण? नवा ठेसन खुले, नवा ठेसन। हाँ? खाट ठेसन, खाट ठेसन। अइसे का? ओ, हाँ। क्या गीत? हाँ। अभी गाँव तिसने वाला हे। अइसे का? क्या संगीत? हाँ। ओ लाखड़ी बटरी करपा मनी। हाँ। चोरो बोरो हो। अइसे का? टेटकू, ओए। ये गाना सुनास ना? हाँ। ये गाना में खुश होकर के बेटा, मैं तोला 500 रुपया अउ दू कट्टा धान देवत हूँ। 500 दे, नांदगांव जाहूँ। हाँ? 500 दे, नांदगांव जाहूँ। हाँ, मैं तोला 500 रुपया दूँ, जाबे नांदगांव अउ डटला तो टिकाबे ते हा। एक काम करबे, वो 500 रुपया बर तोर बाई ल भेज देबे, सुने? अउ दू बोरा धान ते ले जा। लफड़ा, लफड़ा हो गया। अउ सब ठीक ठाक, बढ़िया, बढ़िया? एकदम। अच्छा, ले जा। सरपंचिन अभी तक घर में नहीं है, दरवाजा खुला है। ये मालक के माँ, ए मालक के माँ। आई, का होगे मालक बाबू? कहाँ गे रहे हो? कहाँ गे रहे हों? हाँ? ये दे हमर गांव में कार्यक्रम होइस या। अच्छा। त महूँ ला देखे के शौक लागिस मालक बाबू। कपाट खोल देता उसने। आई, कपाट खुल्ला रहिसे। तब? भुला गे हूँ मालक बाबू। ए मालक के माँ, अभी तक मालक कॉलेज से नहीं आए घर में। अरे ओकरेच रद्दा ल महूँ देखत हों मालक बाबू। हाँ। आन दिन अतका बेर ले आ जात रहिस हमर बेटी ह वो। हाँ। आज अतिक बेर ले नी दिखत हे। मोला त लगथे ओकर गाड़ी खराब हो गिस होही। अरे, वही तो बात है ना। माला। अरे, ये तो आगे वो। ए माला। हाँ बाबूजी। कस बेटा, अभी आथस ते, हैं? ओहो बाबूजी, मैं तो 1 घंटा हो गए, छुट्टी हो कॉलेज से, अभी आथस, का कारण होइस ते माँ? ओहो बाबूजी, हाँ? मोर स्कूटी है ना बाबूजी, हाँ। वो खराब हो गे रहिसे बाबूजी, तेला बनात टाइम हो गे। तो टूरी के स्कूटी खराब नहीं होय, ओकर स्थिति खराब हो गई। ओला तो हम जानत हन। माला। हाँ बाबूजी। मैं तो बोले रहेंव कि तोर बर नया स्कूटी लूँ अइसे कहिके, अउ ते कहे नहीं बाबूजी, मोला अभी स्कूटी अच्छा लगे अइसे कहिके, हैं? नहीं लागे, वो तो महीना के महीना सर्विसिंग करा। माला। हाँ बाबूजी। कस बेटा, पढ़ाई कैसे चलत हे माला? मोर पढ़ाई तो एकदम फर्स्ट क्लास चलत हे बाबूजी। बहुत बढ़िया। माला के माँ। काय मालक बाबू? मालक के माँ, अभी जो नवा मुख्यमंत्री बने हे ना, विष्णुदेव साय, हाँ। जतना गांव गांव सरपंच हे ना, सब ला बुलाए हे, सबके मीटिंग रखे हे रायपुर में, तो जाना जरूरी हवय। सुने, मैं रायपुर जात हूँ, हो सकथे 2 दिन लगही, 4 दिन लगही, 8 दिन लगही, घर ला संभाल के रखबे मालक के माँ। त तोर जाना एकदम जरूरी हे। हाँ, बिल्कुल जरूरी हे ना भाई, अब भाई सब जात हे, तब कैसे नहीं जा लगे? ले जाए बर जात हस ना, हाँ। त जल्दी आ जाबे मालक बाबू। अब कहीं मंगाबे का? आई, मोला कहीं मंगाबे त मंगा ले कथस या। हाँ। मोर कर तो सब्बो जिनिस हावे मालक बाबू। हाँ। फेर ते लहुच कथस ना, ते मोर बर 40-40 तोला के लच्छा लाबे। अइसे मालक माँ, अरे हमर का चीज कमी ते में वो हे? सुनत हस मालक बाबू? हाँ। ओ लच्छा ल मैं पहिनहूँ, हाँ। अउ ये मोखला बस्ती में, हाँ। मार। अइसे का? त या। ओ, 40 तोला के लच्छा ल पहिनही अउ मार मोखला म। तभे मोखला के मन जानही सरपंच के डौकी के। वाह रे। ठीक हे मालक माँ, मैं तोर बर ले आनहूँ, हैं? अउ देख घर संभाल के रखबे, हैं? ले जल्दी आ जाबे। माला। अभी रायपुर जात हस बेटा, गोबर के हिसाब पूछही तब समझ में चला। तहूँ कहीं मंगाबे का बेटा? तहूँ मंगा ले ना वो। ओहो बाबूजी, हाँ? मोर बर ना, हाँ? मोर बर कुछ नहीं, एक ठक टू पीस ले आबे बाबूजी। To piece. To पीस वो अतकी दूरिहा वाला, अतकी दूरिहा वाला वो? हाँ, बस अतकी दूरिहा वाला। ओहो, माला। ओकर ले छोटे लान देबे। माला, अरे ये हमर कथे गांव के नजदीक में सुरगी वो हे, वहाँ बड़े बड़े दुकान हे बेटा, वहाँ से ले लेबे ना। ओहो बाबूजी, हाँ। ते सुरगी से ले लेबे कथस, हाँ। अउ सुरगी के सामान में ना अच्छा नहीं रहे बाबूजी, मोला ना रायपुर से ही चाहिए। हाँ, ठीक हे बेटा, का बताए, मोर अकेली वारिस हरस माला, तोर इच्छा जरूर पूरा करहूँ मैं। अउ ठीक, पढ़ाई ठीक से करबे ना? ठीक हे बाबूजी। ए, चटकू। कोन हे वो? आवाज घनी पहचानस रे। अरे वाह। ए, टेटकू। काय गा? मैं रायपुर जात हूँ। हाँ। गाँव संभाल के रख ते, हैं? हो सकथे 2 दिन लगही, 4 दिन लगही, 8 दिन लगही। अउ तहूँ कहीं मंगाबे का, मंगा ले। अरे, जन्मदिन के कंजूस आदमी, आज रायपुर जात कहीं मंगाबे कथे, अइसे चीज मंगाहूँ कि रायपुर लात मत बने ला। ए गा? हाँ। मोर बर रायपुर ले चीला रोटी लाबे। अरे? चीला रोटी। चीला रोटी लाहूँ तोर बर? ओतका दूर जात हँव रायपुर भैया हो, कते दुकान मिलत हे चीला रोटी का? अइसे कर अक्कल ला। वाह। हैं? कते दुकान में कथे? जा त नांदगांव के नंदई चौक में। कइसे होथे? यहाँ लाम के, अतिक लाम के गैस जलत रथे तरी में, अउ तावा यहाँ, एकर मारे बने नहीं बतात। अइसे यहाँ चाकर वाला तावा देखे, अउ ओमे पानी में नहीं, पोतनी में सरे रथे अइसे। अइसे सरर सरर गा। पोतनी में सरे रथे, वो अतकिच जन गोल वाला कटोरी रथे। हाँ। ओमे अइसे पिसान ला निकालथे, अउ अइसे डालियो, तीन घाव ठोकथे अइसे अइसे। अउ मार घुमाथे। अउ ऊपर में तेल डारथे। हाँ। ओकर ऊपर में आलू फदफदा ल डाल के नहीं, हाँ। अइसे लपेट के देथे, हाँ। नरियर चटनी संग में। हाँ। ओला डोसा ल कहे रे। मोसा। मोसा नहीं कहे, डोसा कथे ओला। का कथे? डोसा। डोसा, डोसा लाबे, डोसा। अरे, कोई पहने वाले के कथे त का डोसा कथे, ये त हमर सुरगी मिलथे वो रे। उही गा? का? पहिने के एक काम करबे, हमर घर बाई बर थ्री पीस ले आबे। काला? बाई बर थ्री पीस ले आबे। मोर बेटी ह टू पीस मंगाए हे, थ्री पीस कथे, काला कथे थ्री पीस रे? टू में वन अउ जोड़ दे, थ्री होगे। हाँ, काला कथे? हैं? काला कथे थ्री पीस? ते नहीं जानस गा? हाँ। अरे लहंगा छाया हमर घर बाई बर। छाया। तोर बाई बर मैं का कथे रायपुर से लहंगा लाने, छाया लानहूँ मैं? ओला लाए बर शरम लागही त पहिन के आ जाबे। ए, एक काम कर, तोर बाई ल भेज देबे हमर घर, 150 रुपया ले जाही अउ छाया पहिन लिही। विमल के? हाँ, ए, मैं जात हूँ। गांव में कोनो प्रकार के कथे दावत ह नहीं आना चाहिए। नहीं होय ना। चुप! जा अपन के काम कर चल। का? देखो रे भैया हो, गांव के सियान ह नहीं हे, कोने चिंव चांव करथो जी, हमू ला गोठियान दे करो एक आध कनी। आज तो ओहे में पिक्चर के शूटिंग में शेरी देवी अउ गोविंदा आने वाला हे। यहाँ दे मोखला के मन आके बइठ गे। जात हन भैया, हम जगह पोगराबो अउ बइठबो। काय जी? तहूँ जाबे? तोर उम्मर नहीं होय, मत जा। टिकट कैंसिल हो जही तो। चल संगवारी, मैं मोर राकेश ला ना इस समय के बेरा बताए रहे हूँ। पता नहीं राकेश कतका समय आही ते अउ कतना इंतजार करही ते। ओहो राकेश। का होगे? वाओ, आज तो कितना अच्छा लगत हस राकेश। अच्छा। सच में बहुत सुंदर लगत हस जी। अच्छा, अरे मोले सुंदर तो तैं लगत हस। चल पगला। ऐसे। सुनत हस राकेश। हाँ। देखत हो टूरी टूरा मन के चाल ला, हैं? परन दिन के पिक्चर में टूरा का पहिने रहिसे, यहाँ डहर चिरहा वाला। कइसे करबे माला, एके जोड़ी हाबे, ये सुखोथों त पहिनथों। अउ आज देखत हस, नवा जूता, ट्राउजर वाला जींस, वह कुर्ता ल देख, भूपेश बघेल पहिनत रहिस तइसन वाला, हैं? चश्मा पहिने बेटा, चश्मा, वह हाथ में काय हुड़से, हैं? अउ देखबे ते एक अक्षर पढ़े नहीं, बोदा, हैं? अउ हमला देख, एमए फाइनल करके यहाँ दे, ठुठुआ ठुठुआ पहिन के सरकार के नौकरी करत, हैं? वह घड़ी घलो लगा हे, चैन पट्टा वाला का जी। पर हमला का हो करना हे ददा, आगे अउ का होथे ते तहू मन देखो, हमू देखत हन, कले पूछ लुका के चलन दे। ए माला, ते मोला कथस बड़ सुंदर दिखत हे कहिके, अरे मोला ज्यादा सुंदर तो तय लगत हस। देख, तोला देख के ना चंदा घलो हा लजा गे। ए माला, अरे तोरे चंदा जइसे चेहरा मा मोहा गे हों। तोरी गुरतुर जइसे बोली मया वाली तो मया म भुला गे। मया वाली तो मया म भुला गे। ए माला, माला। राहन हफरा डरे तहूँ तो। सुनत हस माला, जब से तोर से मिले हों ना, ना मोला भूख लगे, ना मोला प्यास लगे, बस 24 घंटा तोरे याद आथे माला। ए दाई। का होगे? हम तोर से जब ले मिले नहीं राकेश, हाँ। तोर से प्यार करे हन, हाँ। तब ले हमला अतिक भूख लागथे बइहा। अइसे का? ना, वह सइघो सइघो अंगाकर खा डारथन। अच्छा। ओतको भूख नी माड़े नी। हाँ। त हड़िया कन भात ला खा डारथन। ओहो। ओहू मन नी माड़े नी। हाँ। हमर बाबू बइला मन बर भूसा बोरे रथे, तेला खा देथे। अरे बाप रे। हाँ। तोर बिना नी। हाँ। मोला 1 मिनट चैन नी परे राकेश। सच कहत हस ना? सुनत हस राकेश? का होगे? आज तो नी। हाँ। ते मोर सपना म आए रे। अरे वाह, सच कहत हस। हाँ, सुते सुते। सुते सुते। हाँ। ते ह मोर सपना म आए रहे। हाँ। अउ दुनों झन नी। हाँ। वहाँ मोखला म लोक महोत्सव देखे ल गे हन कहत हों। दुनों, दुनों ना। सुते सुते। सुते सुते। हाँ, अउ लोक महोत्सव म नी। हाँ। मड़ई लगे रहिस मेला। अच्छा। सुते सुते। सुते सुते। हाँ, तहन दुनों झन वहाँ अंडा रोल खाहन कहत हों। अरे, सच कहत हस? हाँ, सुते सुते। सुते सुते। ओकर बाद नी। हाँ। गुपचुप खाहन कहत हों। अच्छा। सुते सुते। सुते सुते। एकर बाद नी। हाँ। रैचुली झूले हन कहत हों। अच्छा, दुनों दुनों ना। सुते सुते। सुते सुते। एकर बाद नी राकेश। हाँ। दुनों झन चोकोबार खात हन, चोकोबार। अच्छा। चोकोबार ला चुचरत हों कहत हों राकेश। हाँ। काला चोकोबार ला चुचरत हों दई। का होगे? चर्रस ले मोर हाथ ला चाप डरेंव बइरी। ओहो। भकरस ले मोर अंगठा चपई त नींद खुलिस। हाँ। देखथों त कहाँ राकेश। हाँ। लझरंग ले खटिया ले गिरे हों। अच्छा। नींद खुलिस त। हाँ। भइगे, चोरो बोरो हो गेंव राकेश। ओहो। हाँ। सुनत हस माला? हाँ। मैं तोर से कुछ मांगहूँ कहत रहेंव। ये दाई। काला मांगबे न काला रे बैरी, हमर का तबियत नहीं ते। अरे है तिही ल तो मांगहूँ ना। ए दाई, का हरे या? सुनत हस माला? हाँ। अरे मोला पप्पी दे दे ना। हमला अप्पी पप्पी चोरो बोरो लागथे दाई। ए माला। हैं? सुन ना। हाँ। मोला एक पप्पी दे दे ना। नहीं ना जी। मान जा ना माला। रहा ना भिन, पप्पी अप्पी मत मांगते राकेश। काबर? बाद में नहीं लेते हो। ओहो, त का हो जाही अभी देबे त? ना, अच्छा नहीं लागे मोला। ओहो, सुन ना माला। खिदिर मिसिर लागथे। मान जा ना माला। नहीं जी। मान जा ना माला। नहीं ना। ओहो, मान जा ना। त ते पप्पी लुहूँ कथस राकेश। हाँ। त बइठे बइठे में चोरो बोरो हो जाही, चल ना खड़े हो जाते। ले चल, मया वाली तो। अतरे रोगहा किरहा अजरहा तोर मुँह म किरा पारंव रे। टूरी अउ टूरा ल नइ जानती, जब मेछा वेछा एक मई चुहक दिस, पप्पी लेथों कहिके। पप्पा। या। अतका उजट हो गे हावे, कुछ पूछो मत। या। बस ले उतरे हों। हाँ। चलो, खेत कोती का जा करके देखे हों, तो एक लड़की अउ एक लड़का तेन बीच खार में नाचत हे, गावत हे, डांस करत हे। दुरिहा ले देखे हों, तो वो लड़की तो मोर माला सही लगिस। अउ एकर का नजारा होथे, थोड़के देखना चाहिए छुप करके। ओमन डांस करत त तोर का पिरात हे? ओमन ला करन दे। पिक्चर ह बरोबर चालू होन नइ पाए हे, गुंडा आ गे। सुनत हस राकेश, जब ले ते मोर जिंदगी में आस ना पगला, तब ले ना अइसे लगथे कि सारी दुनिया के सुख मोर कोरा में आ गे। फेर देख ना राकेश, एकर पूरा दुख भुला गे। का होगे? अरे का बात हे, साफ साफ बता ना। फेर देख ना राकेश। हाँ? मोला डर लगथे राकेश। का चीज के? देख ना, हमर ये गांव वाले मन हा, हाँ। हम दोनों के प्यार ले जान डले हे राकेश। हाँ। कल के डेट में हमर बाबूजी जान पारही, हाँ। त हमन ला तो जान से मार दिही। ओहो। सुनत हस माला, तोर बाबूजी से आए से पहिली ना, यहाँ से हम दोनों कहीं दूर चले जाबो। हाँ माला। देखत हो? हेलो। सुनत हस राकेश? हाँ। देख ले, अइसे करथन ना। का? चल ना, हमन कहीं दूर चले जाथन। अरे पगली, दूर जाए बर तो पैसा के जरूरत पड़थे, पैसा के। ओहो राकेश, ते पैसा कथस राकेश? हाँ। मोर बाबूजी हे ना, हाँ। मोर नाम से ग्रामीण बैंक में 50,000 रुपया जमा करे हे राकेश। वो 50,000 रुपया ला निकालबो अउ दोनों कोई 9 2 11। वाह रे पापनी, मैं सोचे हों कतना ला मोर नाम में जमा करिहौं, कतना ला ओकर नाम में जमा करिहौं, ओकर महतारी के नाम में, आज ओकरे हरे, कल ओकरे हरे। ये सोच करके मैं 50,000 रुपया ला ग्रामीण बैंक में ओकर नाम से जमा कर दे हौं। वो रुपया तत्काल निकाल के भगने वाली वो लड़की हे, अउ एकर का नजारा होथे, देखना चाहिए। या, एती टूरी का कहाथे? अउ गाँव के मन हम जान डारही, तब तुमन ला पूछथों, जेकर चाल में कीरा पर रही, तेला कदे नहीं जानी। अउ ओकर बाप कहात, इतना पैसा बाई के नाम में जमा करे हों, इतना पैसा लड़की के नाम में जमा करे हों, त फोकट के पैसा ताय रे बेटा, है नी, काबर जमा नहीं करबे? मूलभूत के आवक हरे वो तो। सुनत हस माला, ठीक हे माला, अगर ते कहत हस ना, तो कहीं दूर चलो पड़थे। मोला बीच रास्ता म धोखा तो नहीं देबे ना? पक्का ना? तो ठीक 3 बजे दोनों से घर जाबो। हाँ, सुनत हस माला, ए माला, मोला भरोसा तोर मया के हवे वो। मोला भरोसा तोर मया के हवे वो, तोला भरोसा मोर भारी, तोला भरोसा मोर भारी। किरिया, किरिया खवा ले संगवारी, किरिया खवा ले संगवारी। मोला भरोसा तोर मया के हवे वो। मोला भरोसा तोर मया के हवे वो, तोला भरोसा मोर भाई, तोला भरोसा मोर भाई। गुड़िया, गुड़िया खवाए संगवारी, गुड़िया खवाए संगवारी, गुड़िया, गुड़िया खवाए संगवारी। आज देखेव, आज के पिक्चर ल बने देखेव नी। ओ दिन वाला म 500 दे रहिस सरपंच ह, दू बोरा धान। कोन हो, आज के में का दू एकड़ ल मोर नाम में चढ़ा दी। जाके सुनाबो रे ददा, है नी? किरिया, किरिया खवा ले संगवारी। राधा स्वामी बहन जी। राधा स्वामी। आज के बात ह थोड़ा मसमोटी लगत हे। मैं एक आध दू एकड़ ल नाम में चढ़ाही कहत रहेंव, एक आध दू दाना नी मिलही तइसे लागथे। हाँ, लेकिन कोशिश करने वाला का कभी हार नहीं होता कथे, है नी? कोशिश करना चाहिए, है नी? तोर चंदा जइसन चेहरा मा मोहा गे। तोर गुरतुर जइसे बोली मन ला भा गे हे। मया वाले तोर मया मा मोहा। ए, बंद कर। ये ह रायपुर ले का मांस खा के आहे गा? मोला पी खा के आहे तइसे लागथे। पिए खा हस ते तोर डइकी लइका ल डरवा, हमला मत लाल आँखी देखा। हम काय करत हन तोला? चल बहिनी हो, हमर घर म अलग बाबू रायपुर ले आगे सही तइसे लागथे यार। काबर नहीं, मोर गोड़ अब्बड़ खजवावत हे। तोर गोड़ ह नी खजवाय, तोर नाक ह खजवात होही। आई, कतिक बेर के सही म आगे हे या? आई मालक बाबू, ते कतिक बेर के आगे हस वो? पाँव परत हँव। आई त ते कइसे कहीं नी गोठियास या? ई बात में तुमन ला कहे हों, रायपुर झन जा या, झन जा कहिके। मोर बात ला ते नी मानेस। आई? सूजा मुँह धर तब गोठियाही हो। ये दे रायपुर ले आइस हे, अउ सीट ले बट ले कर दे। ये देखे ना, जिनगी कोई ठिकाना नहीं दाई ददा हो, हैं? अभी तो बिचारा बने गोठियात रहिस, तरर मरर करत रहिस, अभी बर शांत हो गे। सेना लकड़ी निकाला जहूँ। नहीं, रंग रंग के उसरथे। नी गोठियात के त मैं पान प्रसाद खा डरिस होही, का कहत रहे? ई बात नहीं हो यार, झन जा, झन जा कहिके। ए माला, सुनत हस बेटी? हाँ माँ। ए दे तोर बाबूजी रायपुर ले आए ना, कहीं गोठियात बतरात नहीं बेटी। अरे, बाबूजी रायपुर से आए और कुछ बात भी नहीं करत हे। का हो गिसे वो बाबूजी ला? अरे, एकर मैं ह बीमारी जानत हों बेटी। एला धर ले हवे गर्मी। गर्मी धर ले हे त कइसे करबो माँ? अइसे कर बेटी, तेला एक गगरा पानी। हाँ माँ। अउ 10 किलो शक्कर। हाँ माँ। अउ 10 ठक नींबू ल काट बेटी। सब्बो ल घोरबो, आधा ल तोर बाबूजी ल पियाबो, अउ बाकी के कोतवाल ल। ठीक हे माँ। हाँ, ओइसन में एकर गर्मी नी उतरे। काबर मैं सरपंच सन मोर उठना बैठना हे, मैं जानत हूँ एकर गर्मी कइसन में उतरथे तेला। एकर बर एक काम करो, एक ठन कुड़ेरा लान लेव, करिया वाला दइहा खान पहिली तइसने वाला। अउ वो कुड़ेरा में काकरो घर पहाती के भैंसी गोबर गुंगवा उड़ात रहय तइसन, ओला लानो अउ मार मताओ। अउ आधा ल सरपंच ला पियाव, अउ आधा ल मैं पी ला मुड़ी म थोपो, तब तुम्हर गर्मी उतरही घर भर के। माला के माँ। अई, गोठियावत बेटी रहन दे या, शक्कर अब्बड़ महंगा हे बेटी। गोठिया दिस का जी? ए हाथ ते पकड़ ले। अई? माला, ए हाथ ते पकड़ ले। अउ दोनों झन मोला ले जा बीच तरिया में, अउ बीच तरिया में ले जा करके ठंडा कर देव, ताकि हमेशा हमेशा के लिए ठंडा हो जाऊं मैं। देखे भो, दुनिया म गणेश माता ल ठंडा होत देखे, विश्वकर्मा दाई ल ठंडा होत देखे, दुर्गा भगवान ल ठंडा होत देखे, गौरी गौरा ल ठंडा होत देखे। या भाठागांव के सरपंच ठंडा होय ल जात हे। ए सरपंचिन, नरियर अउ खीरा ल तीर में फेंकबे, मैं अगवात हंव। माला के माँ। अई, काय मालक बाबू? माला सही समय में घर से कॉलेज जाए, कॉलेज से सही समय में घर आए। Right time. अई, वो तो सही समय में कॉलेज जाए अउ सही समय में कॉलेज ले घर आ जात रही दई। ते पक्का जानथस? अई, मैं ओकर महतारी हूँ या, मैं नहीं जानहूँ त कोन जानही? अउ कोन जानही? सही बात हे। माला। का होगे बाबूजी? बेटा, पढ़ाई कइसे चलत हे माला? मोर पढ़ाई तो एकदम फर्स्ट क्लास चलत हे बाबूजी। बहुत बढ़िया। काबर कि फरवरी मार्च में एग्जाम शुरू हो जाथे बेटा। माला, हाँ बाबूजी। जब मैं रायपुर से आए ना, तो बस ले उतरेंव अउ खार कोती गेंव मैं, हाँ, का हाल चाल अइसे कहिके, तो बीच खार में एक लड़का अउ एक लड़की नाचत रहिसे, गावत रहिसे, डांस करत रहिसे, ओला जानथस माला? ओहो बाबूजी, मैं उही रद्दा से कॉलेज जाथों ना बाबूजी, फिर मैं तो कभू नहीं देखे हूँ बाबूजी अइसे। अइसे का? अउ वो जो लड़की ना माला, हाँ बाबूजी। सेम इही कलर के अइसने कपड़ा पहिरिस माला वो। ओहो बाबूजी, ये कलर के, जे कलर के मैं कपड़ा पहने हूँ ना बाबूजी, हाँ। वो कलर तो हर कोई के पसंद हे बाबूजी। वही कलर के ना, हाँ। मैं भी पहन लेंव आज। अच्छा, अच्छा, वास्तविक बात हरे। आजकल के लइका मन, पढ़इया मन अपन अपन चॉइस के अनुसार से कपड़ा खरीदथे। वास्तविक बात हे माला, का दसे हे? मतलब माला, अइसे कोन इंसान हरे, जेन अपन बेटी के नाम में 50,000 रुपया ग्रामीण बैंक में जमा करे हवे अउ रुपया तत्काल निकाल के भागने वाली लड़की हे, ओला जानस ते? या, फंस गया सीएम। अरे पापनी, ये कहत होही कि बाबूजी नहीं जाने अइसे कहिके। वाह रे पापनी, अरे तोर बर का नहीं करे मैं रे, हैं? एक ठन औलाद हरे, 50,000 किसान हे, आज एकरे हरे, कल एकरे हरे। जेला खाहूं किहिस ओला खिलाए, बाबूजी एला मैं का मोर बर ले कपड़ा अइसे किहिस, बाबूजी इतना मोर पैसा चाहिए, सब इच्छा तोर पूरा करने पर आज दुनिया ला जीते मैं हा। अरे दुनिया ला जीते हूँ, परंतु आज अपन औलाद से हार गे मैं हा। वाह रे पापनीन, अतका बड़ सरपंच, कहात लागे सरपंच, 50 एकड़ जमीन जोतन तार, ओला चुने लगा, चुने। लइका। तार साले ल काकरो घर के झगरा म जाना बेकार हे। यहाँ हमिन ला ले आत ले दे दी चरत चरत। ये हा अपन लड़की बर सारी व्यवस्था करिस, स्कूटी लीस, पहिनहूं किहिस तइसन पहिनाइस, एके चीज कमी कर दिस। ये अपन टूरी बर दमांद नहीं खोजते, पाए गली गली दमांद खोजत हे। माला, हाँ? सुनत हस बेटी? हाँ। का तोर बाबूजी कहत हे सही बात हे? ते माँ, राकेश नाम के लड़का हरे माँ, जेकर संग मैं प्यार करथों, मैं ओकर बिना जिंदा नहीं रह सकूं। वाह रे हत्यारी, हैं? अउ नाक ला ऊंच करके कहिथस कि मैं राकेश बिना नहीं रह सकूं कहिके। आज हम तोर बर का सपना नहीं देखे रहेन? जिहां तक पढ़हूं कहे, तिहां तक पढ़ाबो। हाँ? जे नौकरी करहूं कहे, ते नौकरी कराबो। हैं? आज तोला इसने करही कहि जानते हो रे दुष्टी, जे दिन ते जनम धरेस ना, उही दिन तोला चूल्हा में डाल के आज ते माँ बाप की इज्जत ला मिट्टी में मिला देस रे पापी। पिरात हे बेटी। एहे राकेश ला झंडू बाम मंगा के सारे ल कबे ना। अउ करबे प्यार? हैं? प्यार करबे? तोला भरोसा मोर मया के हवे गा, मोला भरोसा तोर बारी हे। किरिया, किरिया, तोर रोना ल पारो रे। कथस मारत हों, तैं काबर मारत हस बे? हो जी, हम मारत हन। अरे तैं मारत रहे, तेला मैं सारत रहेंव। माले की मैं, आज से अपनी पढ़ाई लिखाई बंद कर दे, घर के अंदर रहा, वो घर के बाहर मत निकले वो। और मैं जात हूँ। मोर बात मानथो ना, ये टूरी के कोई भरोसा नहीं है। एला संदूक में भर देव अउ ताला लगा के कुची ल मोला दे देव। ए बाँचही तुँहर टूरी। माला के माँ, वो जो राकेश नाम का लड़का है ना, जात हूँ दो टुकड़ा कर दूंगा, रहे बांस में बाजे बांसुरी। आई ओ राकेश नाम के लड़का ला, तैं जिही करा म रहिबे माला के बाबू, उही कर गोंदा गोंदा काट के नदिया में फेंक देबे। अरे का चीज कमी मोर घर में, जाही 2 लाख रुपया हे, एसपी डीएसपी मोर मुट्ठी में हवय, चलना चाहिए। निकले बर तो निकल गेंव घर से, ओला मारहूं अइसे कहिके। अगर मैं अइसे मारत हों तो गांव वाला मन कइसे कही, सरपंच मारिस अइसे कही। लेकिन नहीं, तो आड़ लेना चाहिए थोड़किन का। परंतु हाँ, ये काम के इल्जाम कोन दे सकथे? एक झन हवय, टेटकू कोटवार, चलना चाहिए ओकरे करा। ए, टेटकू। कोन गोई? हाँ बेटा, अब तोर तेवर चढ़े तइसे लागथे रे। कोन हे? ए टेटकू। आज तो मंगल नइ बनवाओं। कस रे, आवाज घलो तो नइ पहचानस रे। वाह। जय राम। राम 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 राम। टेटकू, ओए। मैं तोरे करा हूँ। हाँ। हाँ, काम लेकर के आए हूँ ना। हाँ, हाँ। अगर मोर काम कर देबे टेटकू, हाँ। मैं खड़े खड़े 5000 रुपया अउ 5 कट्टा धान नगद चुका रहा, सुने? तोर काम ला कर दूँ। हाँ। तो नगद 5000 पइसा। हाँ। 5 बोरा धान। हाँ। अइसे कर ना। हाँ। पइसा अउ धान ला दे दे। हाँ। काम ला पउर साल करते। पउर साल करबे काम ला, है? अरे काम अभी कर दे, पउर साल करबे वाला है। टेटकू, हाँ। बात अइसे सुन। अरे वो तरिया पार में भरी डोकरी ना, हाँ, हाँ। सुने नहीं? सुनथस? सुनत हूँ, मैं भैरा नहीं हूँ। भरी डोकरी हेबे, हाँ। ओकर टूरा हे। सुने? भैरी डोकरी? हाँ, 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 हाँ। तरिया पार वाली? हाँ, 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 हाँ। बस तोर काम हो गे। अरे सुन तो पहली। मैं समझ गया हूँ। अरे हो गे केहेंव ना। अरे तोर सुन। बन गे। अरे तोर सुन। काम हो गे। अरे तोला सुन बताए तो। जरूरत नहीं। ले जा, ले जा। अरे सुन ना, कुछ नहीं। अरे हो गे, हो गे, चिल्ला देते हैं। बात पहले सुन ले लेते हैं। तरिया पार वाली भैरी डोकरी कहे से। हाँ, हाँ, हाँ। ओला बनाहूँ कथस का? ओला बनाहूँ कथस मैं। ओकरे बाद तोला कहेंव भाई सुन ले कहिके। अरे वो तरिया पार भैरी डोकरी हे, ओकर टूरा राकेश, ओला तेन सुनसान जगह में, सुने? अउ सुनसान जगह में ले जा करके बस 5000 रुपया नगद, 5 कट्टा धान, तोर नाम में। ले देखत हो गा, ओ भैरी डोकरी के टूरा राकेश, ओला सुनसान जगह में ले जाव। वहाँ डहर आरलग पुलिया डहर, है नी? त वो सिंघी भांटा हे, तेम कुच ले पोइल दूँ, फेंक दूँ। हैं? ओला खत्म, 5000 रुपया तोर, 5 बोरा धान। ओकर बाद में रिपोर्ट करही, अर्जुंदा थाना पड़थे त नांदगांव पड़थे। नांदगांव? सुरगी? सुरगी ना? अब उहाँ लही पुलिस, किसने मर्डर किया, किसने मर्डर किया? ए बेटा अटिया के बइठी कुर्सी में। अरे वो है ना हमारे गांव का टेटकू कोटवार। अब मोला लेके वो लही, हैं, ये दाल भात खाही, अब मोर डौकी लइका 12 लुलुक हो जाही। ए गा, मैं हाँ, वहाँ योगेश घर नहीं, हाँ। लाखड़ी चटकत कथे लुए बर हव कहि डरनी। अइसे कर, भाग यहाँ से। वो जो राकेश नाम का लड़का ना, स्वयं जा करके मैं मारिहा मैं, हाँ।